प्रणाम नमस्कार। हम बनी रहो सभी के आपन दीपक दिलदार। 118 छपरा विधानसभा क्षेत्र के देवतुल्य जनता जनार्दन जितना बानी सबके हम दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतनी। शत्रुघ्न यादव उर्फ खेसारी लाल यादव जी जेकर आपन चुनाव निशान बा लालटेन छाप, तो आप सब आपन एक बहुमूल्य वोट दे के भाई खेसारी लाल यादव के जिताई। रउआ सबके घर के बेटा ना हमें नेता, तो आप सबसे नम्र निवेदन बा, निहोरा बा कि लालटेन पे बटन दबाई और भाई खेसारी लाल यादव जी के जिताई। तो कल यानी 21 तारीख के हम आ रहल बानी प्रचार में। तो जितना लोग करीबी बानी 118 छपरा विधानसभा क्षेत्र के हमार माई बहन भाई मित्र सभे से रिक्वेस्ट बा, निहोरा बा कि कल हम आओ तनी, तब सब आई और भाई खेसारी लाल यादव जी के हौसला के बढ़ाई और बटन लालटेन पे दबाई और भाई खेसारी लाल यादव जी के विधायक बनाई।